त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह सुबह के टाइम हे, दादी एती बर सानत हवय माटी संगवारी हो, अउ मैं ह गोबर खरसी निकाल के एती बर एदे छेना थापत हवं, साफ सफाई करके मस्त। देख सकत हव आप मन ह, बहुत अच्छा लगत संगवारी हो। सुबह के माहौल बहुत ही अच्छा लगथे गाँव के। अउ एती बर हमर जिमी कांदा उबल के हो गे हवय तैयार संगवारी हो। त दादी ह ओला चूल्हा ल उतार के लाके रखिस हवय, अउ खाना खा गिस हवय। त मैं ह दोबारा अउ एदे खाना चढ़ाए हव संगवारी हो, थोड़ा से सब तो खा डलिन, मैं बचे रहे हव, त अपन बर रखे हव मैं खाना। भूख के मारे मोर हालत खराब हो गे हे। अउ दादी ह एती बर जिमी कांदा ल छीले के तैयार करत हवय संगवारी हो। त एदे ठंडा करिस हवय पानी म ओला धो के, त अउ फिर भी से गरम हवय, त अउ पानी ले आके बैठिस हवय संगवारी हो। अब ओला बारी बारी से निकालही, निकाल के ठंडा करही, ओखर बाद तहाँ छीलही, काबर के हमन ह आज बनाने वाला हवन जिमी कांदा के बड़ी। संगवारी हो, दादा के दांत नइ हे बिचारा के, अउ ओला जिमी कांदा के बड़ी बहुत ही पसंद हवय, अउ जल्दी भी पक जथे। त हमन ह बनावत हवन जिमी कांदा के बरी आज, अउ मैं ह ओखरे बर दाल ल पीसत हवं। अउ चावल अउ चना दाल ल एदे हमन ह धोए हवन संगवारी हो, आटा पिसवाए बर। त एक नंबर दिखत हवय, एकदम चुकचुक ले सफेद सफेद दिखत हवय हमर चावल ह अउ चना दाल ह संगवारी हो। देख सकत हव, पीला पीला सफेद सफेद बहुत सुंदर लगत हवय। त एदे हमर बरी बनाए बर बरी के आटा भी पिसा के हो जथे तैयार, मतलब उरिद दाल ह संगवारी हो। उरिद दाल ल एदे मैं ह पीस के कर डलेंव तैयार, ओखर बाद हमन ह बनाबो बरी। त एक झन दीदी या भैया कमेंट करके बोले रहिस हवय कि एखर बड़ी कैसे बनाथे दीदी, तेला फुल वीडियो बना के बताहव करके। त सबसे पहिली हमन ह जिमी कांदा ल उबाले हवन संगवारी हो। जिमी कांदा ल उबाले के बाद ओला ठंडा होइसे तहाँ फेर छील के एदे मसले हवन, अउ मसलत हवय दादी ह, देख सकत हव आप मन ह। ओखर बाद तहाँ जो दाल मैं ह पीसत हवं ना, ओला हमन ह एमा मिक्स करबो। जैसे नॉर्मल बड़ी बनाथन ना, ओतके पन जतना दाल के जरूरत हे हमन ला, ओतके कन दाल हमन ह एमा मिक्स करबो। मिक्स करे के बाद ना, एला अच्छा से जैसे आटा सान के मिलाथन, ओसने ही मिला के बहुत अच्छा से मिक्स करबो संगवारी हो। अउ मिक्स करे के बाद हमन ह तहाँ फेर बनाबो एखर छोटे छोटे बरी। त देख सकत हव, मस्त मसलत हवय दादी ह, ओला एकदम आटा के जैसे गूंथत हवय। एती बर दाल ह हमर सुखावत हवय एकदम, काहे सुघर चौक पूरे रहय तैसे दिखत हवय, बहुत अच्छा लगत हवय संगवारी हो। दाल ल एदे मैं ह पीसत हवं, थोड़ा से बचे हवय बस, तहाँ फेर मोर पीसे के काम हर हो जथे कंप्लीट। अउ दादी ह एदे मस्त मसल डलिस कांदा ल, जिमी कांदा ल, अउ मसले के बाद तहाँ ओमा मैं ह जो दाल पीसे हवं ना, ओला अच्छा से मिक्स करत हवय, आटा गूंथय तैसे संगवारी हो। अउ मिक्स करे के बाद हमन ह बनाए के करबो स्टार्ट। त संगवारी हो, मिक्स हो गए, अउ अब एदे हमन ह दादी दोनों मस्त बनाए के स्टार्ट कर दे हवन। छोटे छोटे बनाथे संगवारी हो, एखर बरी ला बड़े बड़े नइ बनावे, छोटे छोटे बनाबे ना त बहुत अच्छा से पकथे। अउ एमा सब सामान, हल्दी, मिर्ची, नमक, मसाला जो डाल के बनाबे ना सब्जी बनाए के समय, त अच्छा से अंदर तक के जाथे। अउ बड़े बड़े बना देबे ना त अच्छा से नइ बने। त धूप अच्छा से करत हवय संगवारी हो, बहुत चरचा ले धूप करत हवय। त हमन सोचेन के लगे हाथ बरी ला पूरा बनाए के कंप्लीट कर देथन, सुखा जाही अच्छा से, काबर के धूप नइ पड़य ना, कोनो समय बदली आ जाथे त बड़ी ह भुसड़िया जाथे। त एदे संगवारी हो, ऐसे बनथे बड़ी ह। कैसे लगिस हे हमर वीडियो ह, कमेंट करके जरूर बताओ।